सियावर राम राजा राम चंद्र की जय। श्री गुरु चरण सरोज निज मन मकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जस। जो दायक फल चार। जो दायक फल चार। रामे रामे राम सवेरा। रामे राम लो मेरा। हंसा रे राम राम लो मेरा, मेरा रे। राम लो मेरा। आवो मानस मंदाकिनी म गोता लगइया संत समाज, जम्मो दीदी भैया, बुजुर्ग सियान। ई गांव पटेवा के जम्मो नर नारी दीदी भैया मन ला श्री गौरांग बूढ़ा देव मानस परिवार, गांव छुछदान, संगीत नगरी खैरागढ़, जिला खैरागढ़, छुछदान गंडई के डहर ले सत सत नमन हे, जय जोहार हे। जोहार हे। आवव संगवारी हो, कोई भी घर के कार्य होय या मंच के कार्यक्रम शुभ आरंभ करे के पहले कोन देवता ला मनाथन? गजानन स्वामी ला, विघ्न हर्ता दुख हर्ता। वंदो गणपति गिरा सुमिरा पवन गण देव। माता पिता के चरण पखारा, सुमिरा तोला बूढ़ा देव। जय हो। जय हो। गणराज हो, गणराज हो, गणराज हो, गणराज हो, गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी तोर करा। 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 जय हो। ओए, ओए। जय हो। ओए, ओए। तोला विराजे देवा, तोला विराजे। तोला विराजे देवा, तोला विराजे। रंग रंग के साजे देवा, रंग रंग के साजे। रंग रंग के साजे देवा, रंग रंग के साजे। गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी तोर करा। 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 श्री गुरु चरण सरोज रज, निज मल मुकुर सुधा बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। छत्तीसगढ़ महतारी के सुग्घर आरुग कोरा म बसइया ग्राम पटेवा के जम्मो हमर माता कौशल्या के समान ममतामय, करुणामय, वात्सल्यमय, भक्तिमय जम्मो हमर दाई दीदी बहिनी मन ला राजा दशरथ के समान दयावान, ज्ञानवान हमर पिता तुल्य सियान मन ला, भरत शत्रुघ्न के समान हमर युवा भक्त नौजवान साथी मन ला, लवकुश के समान हमर धुर्रा माटी के खेलइया हमर छोटे-छोटे हमर भाई बहिनी बाल गोपाल मन ला, इहाँ के जम्मो अतिथि देवगण मन ला, इहाँ के जम्मो देवी देवता, इहाँ के डीही डोंगर ला, ये जम्मो झन ला ये मानस मंडली के डहार ले कोटि कोटि प्रणाम हे, प्रणाम हे, प्रणाम हे। चलो भैया हो, प्रसंग में जाए के पहिली, कथा ला चालू करे के पहिली कुछ जोरदार भगवान के जयकारा हो जाए, फिर कथा में यात्रा करबो, है नी? तो चलो, जय बोलात हूँ, आप मन ला सब सहयोग करना है, जय बोलना है अउ अपन आप ला धन्य बनाना है, जीवन ला कृतार्थ बनाना है। बोलो सियापति रामचंद्र की। ये आगू डाहन के हमर दाई मन तो सुंदर जय बोलत हे, हमर पीछू हमर बहिनी मन हाथ नहीं उठे हे, आप मन से हाथ जोड़ के प्रार्थना है, एक बार जयकारा लगाओ जोर से, ओकर बाद कथा में यात्रा करबो, है नी? बोलो लखन सिया रामचंद्र की। तो आवो भैया हो, बहुत सुंदर बात है। आज हमर गांव पटेवा में सुंदर राम कथा होत हे, अउ आप मन सुंदर सुनत हो। राम कथा में जाए के पहिली हमला जानना जरूरी है कि राम कथा आय का चीज, है नी? प्रसंग में त हमन जुड़बोच, ओकर पहिली हमला जानना है अउ समझना है कि ये रामायण तो आप मन के गांव में अभी इही साल नवा नहीं होत होही, अइसे मोला लगथे। कइसे दीदी? अभी इही साल नवा नहीं होत? नहीं, अउ होत हे, बहुत दिन के पउर होइस होही, परिहार होइस हे, अब माने बहुत दिन होत हे नवधा रामायण होवत। तो मोर कहे के मतलब ये हे भैया कि भगवान के रामचरित्र मानस के कथा ला सबो झन बहुत दिन के पढ़त पढ़त आवत हन। कइसे बाबा? बहुत दिन के पढ़त, हमन पढ़तेच हन, हमर पिताजी मन पढ़िस, हमर दादा मन पढ़िस, हमर परदादा मन पढ़िस, अउ पढ़त पढ़त आतेच हन सब दिन भाई। अउ रामायण के कथा अइसन कथा है, चाहे दुख के काम होय तभो राम के कथा, चाहे सुख के काम होय तभो रामायण, छट्ठी होही तभो रामायण, अउ कहीं होही तभो रामायण। चार वेद, छह शास्त्र, अउ 18 पुराण, नौ व्याकरण, अतना कन हमर हिंदू धर्म में ग्रंथ। लेकिन मैं हा देखथों ते हमर ये रामायणेच ला ज्यादा पढ़थन अउ रामायणेच ला ज्यादा कराथन। कइसे दाई? सही बात नहीं? एला काबर कराथन? इही ला तो जानना हे। ये रामायण ला घेरी घांव बार बार काबर कराथे दाई? सबो झन ला पूछत हों, आपो मन ला पूछत हों, आपो मन ला, हमर सियनहा बाबा मन ला घलो पूछत हों, अउ डाहन पूछत हों। ये राम के कथा ला घेरी घांव काबर कराथे दाई? अउ काबर सुनथे इच ला राम के कथा ला? अउ दूसर कथा ला काबर नहीं कराय जल्दी कर? उहू कथा कराथे गा, गीता, भागवत सब होथे, लेकिन जतना कन ये रामचरित मानस के कथा होथे ना, अतना कन कोनो कथा नहीं होय। तो इही ला हमन ला पहिली जानना है, एला काबर सुनथे दाई राम के कथा ला घेरी घांव बहिनी? अरे हव कहा मोर महतारी हो, कहीं एक आध कन हव कि मुड़ी कान ला डोलाहू तभे त माना नहीं दीदी। हव कहा, नहीं कहा, अउ भई ओमे का हे? अबे मन तो हमर बहिनी मन जानतेच हे गा, हमन सुने बर आ हन, नहीं बताबो तब हो, वो तो बताहीच हे, ओकर ठेका हे। अउ सही बात हे, हमन तो बताएच बर आ रे दादा, बताबोच कहाँ जा। राम के कथा ला काबर सुनथे जानथो? अरे कलजुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। ये कलजुग में अउ दूसरा रास्ता नहीं है। काबर? ये रामचरित्र मानस में भैया कलजुग तरन उपाय न कोई। ये रामचरित मानस हा एक अइसे ग्रंथ हे जेन ला हमन हा सुन के अउ पढ़ के अउ अपन जीवन में उतार के तर सकत हन। कलजुग तरन उपाय न कोई। अरे बाबू, ये कलजुग में अगर कोई चीज है, ये जीव ला अगर ये भवसागर से पार उतारे के कोई रास्ता है, तो ये राम अउ रामायण, एकर अलावा कोई नहीं है। अउ नानम प्रकार के अइह में जाबे बाबू तो भटक जाबे, लेकिन ये जीव ला कलिकाल में अगर मोक्ष पाना है, ये जीव ला अगर उद्धार करना चाहत हस, तो एके ठन रास्ता है, वो है राम अउ रामायण। रामायण अउ राम। रामायण काय कहिथो तुमन? काय कहिथो रामायण ला? रामायण मोक्ष कर द्वारा, कहीं न जाई परलोक सुधारा। रामायण मोक्ष के द्वार, ये कलयुग के जीव मन बर मोक्ष के द्वार। कतको पूजा कर ले मोर दाई हो, कतको पाठ कर ले, कतको कहीं कर ले, लेकिन जब तक के करम ला नहीं सुधारबो, जब तक के वो पूजा ला करत हन तेन ला अपन आचरण में नहीं ढालबोन, अपन भौतिक जीवन में ओला लागू नहीं करबोन, तब तक के ककरो कल्याण होने वाला नहीं है। रामायण, राम धन आयन, आयन मने होथे दर्पण, आयन मने होथे रामायण, मतलब राम आयन मने, आयन मने शयन भी होथे, आयन मतलब द्वार भी होथे, आयन मतलब विश्राम भी होथे। तो राम के विश्राम करे के जगह कोन हे? रामायण। राम के द्वार कोन हे? रामायण। राम के घर कोन हे? रामायण। राम के चाहे निवास कहा, चाहे कहीं कहा, यही रामायण। जहां रामायण है वही राम है, अउ जहां राम है वही रामायण है। सृष्टि ला झांक के देख लो मोर दाई बहिनी हो, जेन ह सृष्टि में होवत हे उही ह रामायण में लिखा है। कोई अलग से बात नहीं बतात हूँ, आप सब जानत हो, जेने ह सृष्टि में लिखा है उही रामायण में, सृष्टि में होवत हे उही रामायण में लिखा है, अउ जेने ह रामायण में लिखा है उही ह सृष्टि में होवत है। ये रामायण भर के लागू है, वो बाकी के नहीं। मानस के प्रेमी श्रोता समाज, जैसे मान ले हमर दाई मन ह चूरी काबर पहिरथे, हमर दाई मन से पूछना चाहत हूँ, दाई, ये बाहाँ भर चूरी ल काबर पहिरथे दाई? मांग भर सिंदूर ल काबर लगाथे? ओकर पीछे बहुत बड़े कारण है। कान में खिनवा काबर पहिरथे हमर दाई मन? नाक में नथनी काबर पहिरथे? बहुत बड़े कारण छिपे। तो रामचरित्र मानस में भी बहुत बड़े कारण छुपे है। हमर दाई मन मांग भर सिंदूर अउ बाहाँ भर चूरी काबर पहिरथे गा? ओला सब जानत हो। जेन दाई के दीदी हो, ओकर मांग भर सिंदूर भरा है अउ बाहाँ भर चूरी है ना, तो समझ जा अमर है, ओकर पति सलामत है। सियान मन किथे गा, जेन दाई के मांग भर सिंदूर अउ बाहाँ भर चूरी ला धर के जाथे बाबू, त ओह स्वर्ग म चल देथे किथे गा। भगवान कसम, सियान मन किथे ते सुने बात बतात। परम सौभाग्यशाली है हमर महतारी मन ह, जेन मांग भर सिंदूर अउ बाहाँ भर चूरी ला धर के संग में लेगथे दाई। अरे सबो झन के किस्मत में नहीं रहे मोर बहिनी हो, मांग भर सिंदूर अउ बाहाँ भर चूरी ला धर के जाए। 75% हमर दाई मन ह खाली हाथ हो जाथे, 25% के किस्मत जागे रहिथे, तेने मन ह मांग भर सिंदूर अउ बाहाँ भर चूरी धर के संग में लेगथे। कतेक सौभाग्य के बात है, जेन धर्म कर्म में जुड़े है, पूजा पाठ में जुड़े है, सत्संग में जुड़े है, वही तो मांग भर सिंदूर अउ बाहाँ भर चूरी ले धर के जाही दाई, कोई दूसर जाही किथे? पति भगवान है, पति ला भगवान जैसे मानना। मानस के प्रेमी श्रोता समाज, ये बड़ा अच्छा बात है। आपके गांव में सुंदर 3 दिन बर रामचरित्र मानस रूपी गंगा बोहात है, जेन में आप सब, हम सब ला डुबकी लगाए के अवसर। काबर? अरे बाबू, ये मानस रूपी गंगा में डुबकी नहीं लगाबे त तोला बाद में गंगा जमुना में जाके डुबकी लगाए लगही रे बाबू, लेकिन बिना डुबकी लगाए भवसागर पार नहीं हो सकस। काबर? जब ये अस्थि के अंत होथे न मोर दाई हो, ये इही मांस अउ हाड़ा के शरीर ल जब हमर अंत हो जाथे तो लेग के उंचे जला देथे, अउ जलाए के बाद में इही हाड़ा ला अउ इही अस्थि ला धर के लेग के गंगा जमुना सरस्वती में विसर्जन करके आथे मोर बहिनी हो। अरे प्रयागराज गे हे ते मन ला पूछ लूहू, न तो गंगा में करे ये अस्थि ला, न जमुना में करे अउ न तो सरस्वती में करे। गंगा जमुना सरस्वती के महासंगम में विसर्जन करके आथे अस्थि। अरे मैं तो ये कथों, इही रामचरित्र मानस हमर बर गंगा ए, अउ इही रामचरित्र मानस हमर बर जमुना ए, अउ इही रामचरित्र मानस हमर बर सरस्वती। गंगा जमुना सरस्वती के महासंगम ए रामचरित्र मानस। ज्ञान भक्ति वैराग्य के महासंगम ए रामचरित्र मानस। ए बाबू, जीते जीत ये मानस रूपी गंगा में कहूँ डुबकी लगा लेबे ना, तो जीते जीत उद्धार हो जाही, जीते जीत उद्धार हो जाही। बोल दे लखन सिया रामचंद्र की जय। तो आओ प्रेमी श्रोता समाज, हमर बांटा के प्रसंग मिले हे अरण्य कांड सोरठा नंबर 2। हम कथा से जुड़े पहिली सज्जनों कुछ भजन कीर्तन सुन लेथन, भजन सुन लेथन, फिर कथा में गोता लगाए के प्रयास करबो, कथा में यात्रा करे के प्रयास करबो। बोल दे भरत प्रिय रामचंद्र की जय। सिया के राम राजा राम चंद्र की जय। आवत होही जी, आवत होही ना, आवत होही जी, आवत होही ना। राघव रघुराई राम आवत होही जी, आवत होही ना। जय हो। जय हो। आवत होही जी, आवत होही ना, आवत होही जी, आवत होही ना, आवत होही जी, आवत होही ना, आवत होही जी, आवत होही ना। राघव रघुराई राम आवत होही जी, राघव रघुराई राम आवत होही जी, आवत होही जी, आवत होही ना, आवत होही जी, आवत होही ना, आवत होही जी, आवत होही ना, आवत होही जी, आवत होही ना। राघव रघुराई राम आवत होही जी, राघव रघुराई राम आवत होही जी। जय हो, जय हो। जय हो। तोरे अगोरा म बेरा पहागे, रहि रहि आथे रोवासी राम, रहि रहि आथे रोवासी राम। कब के अवइया तैं नइ आए, मन मोर होगे उदासी राम, मन मोर होगे उदासी राम। तोरे अगोरा म बेरा पहागे, रहि रहि आथे रोवासी राम, रहि रहि आथे रोवासी राम। कब के अवइया तैं नइ आए, मन मोर होगे उदासी राम, मन मोर होगे उदासी राम। आवत होही जी, आवत होही ना, आवत होही जी, आवत होही ना, आवत होही जी, आवत होही ना, आवत होही जी, आवत होही ना। राघव रघुराई राम आवत होही जी। आवत होही जी। जय हो, जय हो। जय हो, जय हो। तोरे दरस बर मन हर तरसे, अब तो दरस दिखा दे राम, अब तो दरस दिखा दे राम। सबला पार लगाथस तैं हा, महू ला पार लगा दे राम, महू ला पार लगा दे राम। तोरे दरस बर मन हर तरसे, अब तो दरस दिखा दे राम, अब तो दरस दिखा दे राम। सबला पार लगाथस तैं हा, महू ला पार लगा दे राम, महू ला पार लगा दे राम। आवत होही जी, आवत होही ना, आवत होही जी, आवत होही ना, आवत होही जी, आवत होही ना, आवत होही जी, आवत होही ना। राघव रघुराई राम, आवत होही जी, राघव रघुराई राम, आवत होही जी। भज सिया राम राम, भज सिया राम राम, भज सिया राम राम, भज सिया राम राम। देखो भाई, अब आप मन ला भजन पसंद आत कि नहीं, ये तो हमन ला अभी समझ नहीं आय, काबर कि आप मन से थोड़ा दूर में भी बैठे हन अउ माइक के आवाज के कारण भी हे, हे नहीं? त अगर आप मन ला हमर भजन पसंद आवत होही, त जरूर ताली बजा के हमन ला बतातेव कि आप मन ला हमर भजन पसंद आवत हे, हे नहीं? धन्यवाद। राम की दीवानी मैं, राधिका मोरे नाम, भजो सिया राम राम। सुंदर दोनों हाथ ला ऊपर उठा के मीठी मीठी तालियों के साथ आनंद लेना है। कहना है का? राम की दीवानी मैं, राधिका मोरे नाम, भजो सिया राम राम। राम की दीवानी मैं, राधिका मोरे नाम, भजो सिया राम राम। भजो सिया राम राम, भजो सिया राम राम, भजो सिया राम राम, भजो सिया राम राम। राम की दीवानी मैं, राधिका मोरे नाम, भजो सिया राम राम। राम की दीवानी मैं, राधिका मोरे नाम, भजो सिया राम राम। भजो सिया राम राम, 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 भजो सिया राम राम। सियावर रामचंद्र की जय। आज तो रामराज हे, आज नहीं आवे काली। आज तो रामराज हे, आज नहीं आवे काली। अउ ये हमर छोटी के भजन ला सुन के जोरदार बजावो ताली, जोरदार बजावो ताली। बोल लखन सिया रामचंद्र की जय। तो बहुत सुंदर कथा प्रसंग भैया, जेन में भगवान राम के परीक्षा ले बर चल दे, ओकर बल अउ बुद्धि ला टमरे बर चल दे। कोन हा? जयंत, जेन हा देवता मन के राजा इंद्र, देवता मन के राजा इंद्र के पुत्र जयंत, तेन हा भगवान राम, भाई लखन अउ माता सीता तीनों झन चित्रकूट में बइठे रहय। अउ चित्रकूट में बइठ के सुंदर माता सीता बर फूल के सुंदर ओकर बर गहना बनात हे, गहना। ध्यान से सुन दाई हो, भगवान राम हा माता सीता बर फूल के गहना बनात हे। कतका प्रेम माता सीता भगवान राम फूल के गहना पहिनात हे, आनंद हे, खुशी। पति पत्नी में प्रेम अइसने होना चाहिए। पति पत्नी में प्रेम कइसन होना चाहिए? जइसे दूध में पानी। 1 लीटर दूध में दीदी हो, कहूँ एक आध पाव पानी ला डाल देबे ना, तो पता नहीं चले। भले आजकल मशीन के माध्यम से अलग कर देथे, वो अलग बात, लेकिन 1 लीटर दूध में एक पाव कहूँ पानी डाल देबे, तब पता नहीं चले। उसने पति अउ पत्नी के प्रेम ला होना चाहिए। पति के बात ला पत्नी समझ जाए अउ पत्नी के बात ला पति समझ जाए। पति पत्नी मने पतियाना, लेकिन आजकल कहाँ पाबे? पति के बात ला पत्नी नहीं पतियाथे, पत्नी के पति नहीं पतियाथे, सब जंग हो जाथे। तोर ले कम हेच नहीं हों कहाथे, वो कहाथे ओकर ले कम नहीं हों। इही ला तो समझना हे दाई, रामचरित्र मानस में इही समझना हे। कथा ला भले नहीं जानहू तेन चल जाही, लेकिन जीवन जिए के कला, जीवन जिए के फार्मूला, कैसे जीना हे, काकर संग कैसे बोलना हे, सास ला कैसे मानना हे, ससुर ला कैसे मानना हे, देरानी जेठानी ला कैसे रहना हे, सगा सोदर संग कैसे मिलजुल के रहना हे, गांव बस्ती के संग में कैसे प्रेम व्यवहार रखना, इही ला तो जानना हे। तो ए मेर जयंत ह भगवान के परीक्षा ले बर चल दिस। अतेक मूर्ख बता, भगवान के परीक्षा कोई ले सकत हे? जयंत जाके भैया सुंदर पथरा में बैठे रहिथे, माता सीता भगवान राम फूल के ओला गहना पहिनात, अउ उसने में ओला कौआ बन के, जयंत ह कौआ बन के जाके ओकर पाँव ल ठोनक देथे माता सीता के, अउ पाँव ल ठोनक के उड़ा जाथे। अउ जब पाँव ल ठोनक के उड़ाथे त गुस्सा त आहीच। अउ भाई कोनो ल होय, पत्नी कहूँ बैठे हे, ओकर आगू में कहूँ कौआ पाँव ल ठोनक के भगा जी त छोटे मोटे बात हे। तो भगवान राम ला गुस्सा आइस, अउ गुस्सा के बाद में धनुष बाण उठाइस, मारिस। तो दौड़त दौड़त जाथे कहाँ? अपन पिताजी के घर। गलती जरूर कर लेथन, लेकिन जब तक के कोई सहारा नहीं रही ना, तब तक के हमर आत्मरक्षा नहीं होय। देखो, हल्ला करहू त कथा में आनंद नहीं आए। जेन हा हल्ला करही, तेकर से हमन हा 25 रुपये लेबो दंड के रूप में, अउ जेन हा हल्ला नहीं करही, ओला हमन 5 रुपया देबो न ओला, अउ 20 रुपया ला हमन रखबो। काबर भाई, हमन ओतेक धुर ले आए हन, त सबो पैसा थोड़े दे देबो। 20 रुपया ला हमन रखबो, हल्ला करइया से 25 रुपया ले जाही, अउ हल्ला नहीं करही, तेला 5 रुपया दे जाही, अउ बाकी ला हमन रखे जाही। तो जयंत हा ठोनक के भगा गे, खून के धार बोहा माता सीता के पाँव में। तो भगवान ला गुस्सा आइस, तो मारिस, तो भगिस इंद्र लोक डहर। जयंत कौआ के रूप में दाई। छल, नानम प्रकार के छल गा, दुनिया में कई प्रकार के छल, इंचो गांव को घर घर में छल हे। तोला इंद्र देखिस, इंद्र देखिस तो जान दिस अब एकर ठिकाना नहीं हे। जेकर आगू में मोर बहिनी हो, जेकर बेटा के, जेन माता पिता के आगू में कहूँ वो बेटा के कहूँ अंत होथे ना, तो क्या ओकर चोला जी निकल जाथे। शरीर भले ढांचा रहे रहिथे मोर बहिनी हो, लेकिन वो जी निकल। अरे बाबू, उही बेटा बेटी ला तो जन्म दे रहिथे ना कि मोर मौत होही, मोर मृत्यु होही, तो मोला खांध में चढ़ा के लेगही मोर बेटा। अइसे कि कुछ बेटा बेटी ल जन्म, एक मुठा माटी दिही, मोला अग्नि संस्कार करही, मोर अंतिम संस्कार करही, तो बेटा बेटी उत्पन्न करथे दाई। अउ पिताजी के, माता पिता के आगू में कहूँ बेटा बेटी के कहूँ मौत हो गे, तो ओकर दाई ददा के ऊपर कइसे गुजरत होही दाई हो, वो तो समय बताथे। उही ला रामचरित्र मानस में कहे गा, सियाना मन कि माता रोवय बारंबार, माता रोवय बारंबार, बहिनी रोवय 6 मासा, अउ घर के तिरिया 3 दिन रोवय, फिर खोजे घरवासा, फिर खोजे घरवासा। बोल दे लखन सिया रामचंद्र की। जब एक बेटा चाहे बेटी के जब अंत एक माता पिता के आगू में होथे ना, तो माता पिता छल्ली छल्ली हो जाथे। किथे के लाल, अगर मैं तोला काबर जन्म दे रहेंव लाल, आज मैं हा मोला खांध में बैठार के लेगी कहिके तोला जन्म दे रहेंव लाल, अउ आज ते मोर आगू में छल्ली छल्ली हो गे लाल। अरे मोर खांध के लेगइया कोन हे बेटा? आज मैं मोर बेटा जिंदा रहितेस बेटा, तो आज मोला खांध में चढ़ा के लेगतेस, गर्व से मोर बेटा खांध में जात हों कि हंसत खुशी जात, लेकिन आज मोरे खांध में मोर बेटा ला लेगहूं, ये कतेक छल्ली छल्ली हो जाथे शरीर। दाई हो, माता रोवे बारंबार, माता बार बार छाती ठोक ठोक के रोथे कि लाल, जब जब तिहार बार आथे मोर दाई हो, पोरा, फागुन, देवारी तिहार, दसरा, 12 महीना में जब जब तिहार आथे, हमर दाई मन दूसर के लइका ला खेलत खाल देखथे त किथे, "काश मोरो बेटा अइसने रहितिस, तो आज मोरो अंगना में किलकारी मारतिस, मोरो अंगना में बेटा बहू खेलतिस।" मोर किस्मत के करम फूट गे, जेन मोर बेटा बार बार रोथे, गुहार पार के। बहिनी रोवे 6 मासा, बहिनी कब तक रोथे? 6 महीना, 12 महीना मोला मइके आना रहिथे। जइसे मइके में आथे, ओला सुरता आथे, "भाई, आज भइया, ते आज मोर घर में रहितेस भाई, त मैं राखी बांधे बर तोर घर में आतेंव भइया। मैं काकर कलाई में राखी ला बांधूं मोर भाई, आज मोर भाई नइ हे, मैं काकर कलाई में राखी बांधे बर अंगना में जाहूं तोर द्वार।" नाना प्रकार के गुहार करके रोथे मोर दाई। बहिनी रोवे 6 मास, घर के तिरिया 3 दिन रोवे। घर के तिरिया मन घलो रोथे भइया, लेकिन जब तक के हफ्ता, 2 हफ्ता, 4 हफ्ता रोथे, ओकर बाद धीरे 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 याद भुलात जाथे, याद भुलात जाथे। उही ल सियान मन के माता रोवे बारंबार, बहिनी रोवे 6 मासा, अउ घर के तिरिया 3 दिन रोवे, फुरकु जेकर वासा। बोल दे लखन सिया रामचंद्र की जय। आज उही दशा आज इंद्र के ऊपर होत हे। इंद्र के आगू में भगवान बान छोड़े हे। अउ वो बान ह कहूँ जयंत ल लगत हे, कौआ ल लगत हे, तो ओकर ठिकाना नहीं। भगवान के बान में आज कोई बचे हे? काबर किथे राम बान दवई हे कि काबर किथे कोई कार्यक्रम कुछ होथे तो दवई बर जाता न, ते राम बान दवई हे गा, काबर किथे आज तक राम के बान ह कभी विफल नहीं गे। राम बान दवई हे कि तो राम के बान जेन धनुष में निकल विफल। मानस के प्रेमी श्रोता समाज, बान छूटथे तो जयंत इंद्र मेर जाथे, अउ इंद्र मेर जाए के बाद में इंद्र ओला बचाथे, का ओकर रक्षा का करथे, ओला आओ एक प्यारा सा भजन सुनथन, फिर कथा में गोता लगाबो। बोल दे लखन सिया रामचंद्र की। सिया के राम। राजा राम चंद्र की जय। मेहर तकदीर के आईना, तुझसे है ये मेरे हमसफर, रब से है ये गुजारिश मेरी, जब तक सांसें चलेंगी तुझको चाहूंगी राम, मर भी गया तो भी तुझे करूंगी मैं याद, मर भी गया तो भी तुझे करूंगी मैं याद। दोनों हाथों को सुंदर ऊपर उठाकर मीठी मीठी तालियों के साथ इस भजन का आनंद लेना है। जय हो। जय हो। जय हो। जय हो। माटी म माटी मिल जाही। सिर्फ आप मन के ताली के आवाज रहना चाहिए, है नहीं? चलो। माटी के तोर काया, माटी म माटी मिल जाही, माटी के तोर काया। काया, काया, काया तोर काया रे, काया, काया, काया तोर काया रे। माटी म, माटी म, माटी म माटी मिल जाही। सही पकड़े हैं। माटी के तोर काया, माटी म माटी मिल जाही। चांदी के तोर काया। जय हो। जय हो। जय हो। कहीं भरोसा नइ रे संगी, एक देखत छुट जाही। माटी के फुटका लान ले भैया, एक पल मा फुट जाही। जय हो। कहीं भरोसा नइ रे संगी, एक देखत छुट जाही। माटी के फुटका लान ले भैया, एक पल मा फुट जाही। काया, काया, काया तोर काया रे, काया, काया, काया तोर काया रे। माटी मा, माटी मा, माटी मा, माटी मिल जाही। एक कनिक रुक जाओ, एक कनिक ब्रेक ले लो, हाथ पिरा गिस हे। तुहर मन बर तो मोर केहे घलो मन नइ लगत, तभो ल कहि देथों। का? चना वही चबाथे दाई हो, जेकर दांत होथे। चना वही चबाथे, जेकर दांत होथे, अउ ताली वही बजाथे, जेकर दुनों हाथ होथे। बोले सियावर रामचंद्र की। माटी के तोर काया, माटी मा माटी मिल जाही। माटी के तोर काया। ओए, ओए, जय हो। कुटी कबीरा तुलसी तर गे, तर गे सजन कसाई। हाँ, सुआ पढ़ावत गणित तर गे, तर गे मीरा बाई। जय हो। कुटी कबीरा तुलसी तर गे, तर गे सजन कसाई। हाँ, सुआ पढ़ावत गणित तर गे, तर गे मीरा बाई। काया, काया, काया तोर काया रे, काया, काया, काया तोर काया रे। माटी मा, माटी मा, माटी मा, माटी मिल जाही। एक कनिक अउ रुक जाते, ब्रेक, तभे तहू मन ला थोड़ा रेस्ट मिलतिस, अच्छा नइ लगही गा, है नी? मन के बात बताए ला लगथे दाई, बताए ला लगथे नी, मन के बात बताए ला लगथे, मन के बात बताए ला लगथे। कभू न कभू ये पटेवा गांव म रामायण सुने ला आए ला लगथे। अब कभू तो बिना कहे ताली बजा दे करो। ताली बजाए बर घलो जोजियाए ला नइ लागे। मैं सुने रहेंव पटेवा गांव वाले मन बिकट ताली बजाथे, देख घलो ले बहुत अच्छा लगत मोला। जब मैं पूछथों ना कुछ भी, त आप मन ला बताना चाहिए, का चीज के काया हरे दाई? मैं पूछथों, तुमन बताए करो, नहीं त मोला अच्छा नइ लगे। का चीज के काया हरे दाई? पाछू वाले मन तो पथरा हरे कहत ले, बता। भैया मन से निवेदन, आप मन बताओ, भैया मन के जनसंख्या कम लगत हे, तभो ले पूछत हों, का चीज के काया हरे भैया? हाड़ा के? ओ कथों गा मैं तुहरे मन के सेती। चलो एक बार मैं बतात हों, ओकर बाद आप मन ला बताना हे, ठीक हे? You are ready? OK कहो। माटी के तोर काया, माटी म माटी मिल जाही, माटी के तोर काया। जय हो। बहुरिया, संगी जहुरिया, नइ जाही तोर संग मा रे। माटी के काया, माटी के माया, उजड़ जाही फुलवरिया रे। जय हो। बेटा बहुरिया, संगी जहुरिया, नइ जाही तोर संग मा रे। माटी के काया, माटी के माया, उजड़ जाही फुलवरिया रे। काया, काया, काया तोर काया रे, काया, काया, काया तोर काया रे। नचे मा, नचे मा, नचे मा नाच नचाही। अब आप मन के बारी हरे दाई, का चीज के काया हरे? बांटी के? कते डहर प्लास्टिक के कहाथे? ले बता, अइसने होथे? आप मन ला मोर साथ पीछे पीछे गाना हे, गाहू नहीं? अब काली जुवार के निकलेन, गला बइठे बइठे घलो लागत हे, लगत हे नहीं तहू मन, हे नहीं? त का चीज के काया हरे? सांटी के कहिथो गा? एक संग दम लगा आवाज में बतातो तब महू समझ आतिस। का चीज के काया हरे? सही कहे। एक दिन निकला सैर को, दिल में यही अरमान थे। बड़ा सुंदर ढंग के एक झन कवि कहे हे का, एक दिन निकला सैर को, दिल में यही अरमान थे, एक तरफ थी खाइयां तो एक तरफ शमशान थे। एक तरफ थी खाइयां तो एक तरफ शमशान थे। इतने में पैर तले एक हड्डी आई, इतने में पैर तले एक हड्डी आई, उसके भी यही बयान थे कि चलने वाले जरा संभल के चल, क्योंकि हम भी कभी इंसान थे, क्योंकि हम भी कभी इंसान थे। एकरे सेती अपन ये तन के काया बर बिल्कुल घमंड नहीं करना हे दाई हो, हे नहीं? माटी के तोर काया, माटी मा माटी मिल जाही रे, माटी के ही तोर काया। काया, काया, काया तोर काया रे, काया, काया, काया तोर काया रे। नचे मा, नचे मा, नचे मा नाच नचाही। का कहना हे? कइसे नहीं बोलो वो? का कहना हे? का साग हे कि पूछथो का? मैं भात नहीं खाऊं, मैं काला बताऊं? तभो ले अतेक पान एनर्जी लगा के बोलत हूं। सही कहे, दीदी बर ताली हो जाए भाई। अउ देखो भाई, भजन में बिल्कुल झूमना हे, काबर कि जे करे सरम ओकर फूटे करम। ये भूल जाओ कि सामने में कोन बइठे हे, मोला देखो। मैं बिल्कुल भी, मैं जब मंच में बइठथों, माइक पकड़थों, मोर हाथ में माइक आथे, मैं बिल्कुल भूल जाथों सामने में कोन बइठे, आजू बाजू कोन बइठे, कोई मतलब नहीं रहे मोला। सिर्फ भजन में आनंद लेके भजन करथों मैं, हे नी? आप मन ला इसने झूमना हे। माटी के तोर काया, माटी मा माटी मिल जाही रे, माटी के तोर काया, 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 माटी के तोर काया। सियावर रामचंद्र की जय। हेलो, आय करो, जाय करो, दुख सुख ला गोठियाय करो। कइसे दाई? आय करो, जाय करो, दुख सुख ला गोठियाय करो। हमर छोटी भजन ला सुन के जोरदार ताली ला बजाय करो। बोल लखन सिया रामचंद्र की। तो जयंत ला जब मारिस ना, तो जयंत ह भगात भगात कहाँ चल दिस? अपन पिताजी के घर में, इंद्र जगह। अउ जब इंद्र जगह जाथे ना, तो इंद्र जान दिस राम के बान लग गे, छूट गे, मतलब कोई ओला बचाने वाला नहीं। काबर बचाही तो उही बचा सकत हे, अउ कोनो दोबारा नहीं बचा सकत। तो इंद्र भी नहीं बचाइस, वो साफ कहि दिस, मैं मोर बस के बात नहीं हे, ते दूसर डाहर जा, तोर करम ला ते जान, हे नहीं? आज भी हमन कतका मोह माया, कतका हे अपन बेटी बेटा बर अतेक मतलब माया कमाथन, धन कमाथन, नाना प्रकार के ओकर बर सकेल के रखथन, लेकिन जब समय अइसे आथे दाई हो, तो कोई ककरो साथ नहीं दे। धोखा मत रहू, ये स्वारथ के संसार हे, कलिकाल हा। स्वारथ जगत करत सब प्रीति, अउ सुर नर मुनि सबके यही रीति। अरे, हमन ला कोन पूछे, देवता मन घलो कुछ न कुछ स्वारथ से रहिथे, स्वार्थी एक कुछ न कुछ 2-4 परसेंट रहिथे, तब वो रक्षा करथे, कहिथे। घरो घर देवता हे, देवता में अगर हूम जग नहीं देबे तो रिसा जथे देवता मन घलोक। मतलब सब स्वारथ के संसार हे, मिठलबरी हे दुनिया, धोखा मत रहू। मोर बेटा हे, मोर बहू हे, मोर अतना कन परिवार हे, मोर अतना कन सास सगा सोदर हे, अतना कन मोर गांव वाले, मोर मित्र हे, पहचान के हे, वइसे सब बने बने रही ना, त तोर गाड़ी में बइठ के जवइया बहुत झन मिल जाही। अउ दुख के समय कोई साथ नहीं दे। ये शास्त्र गवाही हे, दुख पड़ही त तोर कोई साथ नहीं दे, सब तिरिया जाही। जइसे गरुवा गाय जब अंतिम समय आथे ना, त किन्नी धरे रहिथे, तेनो ल छोड़ के उतर के रेंग देथे, मरे के समय कोई काम नहीं दे। अरे इंद्र ह अपन बेटा के काम नहीं दिस, त का हमन अउ तुमन तो कोन खेत के ढेला? एकर सेती कोन काम देथे जानथो? उही काम देथे ऊपर वाले, कोई ककरो काम नहीं दे। इही पुण्य करबे तेने संग में जाथे अउ पाप ह, अउ जतका इहिंचे कमाए रहिबो ना तेन ह सब इहिंचे छूट जाथे। तो हमन ला का कमाना चाहिए इहिंचे आहन त? कइसे दाई कहीं, कइसे सुकुरदुम हो गे हो, कहीं नहीं बतात हो, चुपचाप हो गे हो। छोटी छन, हाँ, ताली बजवाथे तब बजाथो। अब हमन किथन त कहीं नहीं बजाओ, हमन भैया मन लगी बताई सन में। जइसे काय कमाए बर आहन हमन इहिंचे मृत्यु लोक में, का कमाना चाहिए? पुण्य। हाँ, हमर बहिनी अच्छा बज गे, पुण्य कमाना चाहिए। पुण्य, पाप नहीं कमाना चाहिए, जतका हो सके पुण्य सकेलो। अउ पुण्य सकेले बर काय करे बर पड़ही? सत्संग करे बर पड़ही, भगवान के नाम ले बर पड़ही। चलो, एक बार भगवान के नाम लेबो न, ओकर बाद पुण्य सकेलाही, चाहे नहीं। सीताराम भाई सीताराम, राधे श्याम भाई राधे श्याम। आधा झन ह ताली ल बजात हे, अउ आधा झन मन तो बजाबे नहीं करत हे। रुको, रुको। है नहीं? काबर? मैं पूछथों, कहीं तुंहर गोसइया उसइया के नाम हे दीदी सीताराम, तुंहर राधे श्याम कहिके, तेम नहीं बजात हो? जेकर नाम नहीं ते मन बजात, अइसे लगथे हो, नाम हे तेम नहीं बजात। डर्राहू मत, मोर गोसइया के नाम हे सीताराम, त नहीं बजाओं कहिके, राधे श्याम मोर गोसइया के नाम हे, त नहीं बजाओं कहिके। उसन नहीं, वो नाम उन ला छोड़ ओला। ये अभी धर्म मंच में बइठे हन, सब ला भगवान के नाम ला ले बर पड़ही, अउ नहीं लेबो त बेकार हो जाही। धर्म मंच में ओकरे बर सकलान भगवान के नाम लेना हे, चाहे गोसइया के नाम रहा, चाहे गोसइनिन के नाम रहा, का करना हे हमला? वो घर में जाबो त रिश्ता नानत मान मानत रहिबो, नहीं बहिनी? त अइसने का तीन झन सहेली रहिस हे, अब बात खुल गे त बताए लगथे, त ओमन हा ओकर पति मन के नाय रहे, काय नाय रहिस हो? ओकर पति मन के नाम रहे, एक झन के उदय, एक झन के जति, एक झन के जनक। ओकर तीनों झन पत्नी ह कांदे लुए जाथे। हंसिया धर के बहिनी, त ओमन तो जात हो का? हमर डहन जाथे भई, अब तुंहर डहन धान उन बोआ गे त मेड़ पार कहाँ बचे, सब तो 12 महीना धानेच बोहे। तो बिचारी मन हा कांदी लुए ल गे रहे तीनों के तीनों। उदय अउ जति अउ जनक के ओकर सुवारी मन ह दीदी। अउ एक एक बोझा कांदी लूट रिस गा बिचारी मन ह। अउ मुड़ में बोहो के अइसे, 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 अइसे बनावत मेड़ में गा। अउ लू के मुड़ में बोहत, बोहत आत रिस, मेड़े मेड़ रेंगत वो दीदी। हाँ, त मोर बहिनी हो, आगू के मन बहिनी मन बिचारी मन हाव कि देखा, पीछू डहान मन तो कहीं राम भजन नहीं करत हे। त मुड़ में कांदी ला बोहो के आत बिचारी मन अइसे, अइसे गा पर रेंगत, रेंगत गा। अउ आगू में देख रिस एक झन मुसवा। मुसवा देख रिस गा, अउ उही मुसवा त हे, घर घर रहिथे तेन ह, कोई अलग से मुसवा थोरे, गणेश भगवान के सवारी हे उही ह। त उही मुसवा ला देख रिस, कोन ह आगू रिस तेन ह। उदे के बाई रहे आगू के बिचारी। ओ कहाथे, "उदे, उदे, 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 उदे।" ले। तो अपन पति के नाम ला नी ले रही दाई। "उदे वो, उदे वो, उदे, उदे, उदे।" ले। तो बीच में रहे जति के बाई ह, तेन कहाथे, "कते जति, कते जति, कते जति, कते जति।" त अपन गोसइया के नाम ला नी ले रिस। अउ सबले पीछू में रहे जनक के बाई। वो बिचारी ह रस ले कांदी ल पटक रिस। ये कइसे कइसे करथे, मतलब गुंडरी बोहरा हे, गुंडरी में गुंडी बना के, ये दे, जइसे गुंडी बना के अइसे हो। अब गुंडरी ला हेरिस, फरियारिस, दौड़त दौड़त गिस, मुसवा ल छपक दिस। अउ मुसवा ल छपक दिस तो पूछत हे, "कतेक जनक वो, कतेक जनक?" वो कथे, "आहा जनक, आहा जनक, आहा जनक।" अब तीनों झन के काम तो हो गे, ते पानी निकल, "अई, ते तोर गोसइया के नाम ले दे दीदी।" त तहूं त ले आस तोर गोसइया के नाम ला, तहूं त ले तोर गोसइया दे। मने कहे के भाव हे कि पाप ला हमला नहीं पड़े, भगवान के नाम ला लेबो त पाप नहीं पड़े। जइसे आपो मन अभी सीताराम भजहू त पाप पड़ जाही का? नहीं पड़े। तो सब ला भगवान के नाम लेना हे, पुण्य कमाना हे भगवान के नाम लेके, चाहे गोसइया के नाम रहे, चाहे कहीं रहे, वो तो अच्छा बात। पहिली के सियान मन ह सही में अच्छा नाम धरे गा, नहीं तो हमर बुजुर्ग सियान मन बइठे हे, पूछ ले, जब जनम धरतिस ना, त भगवान के नाम से जोड़ के धरे। कइसे दाई, बड़े दाई? अपन लोग लइका के नाम ला भगवान के नाम से जोड़ के धरे। कइसे मौसी? सही बात हे, भगवान कसम। कृष्णा, बलदाऊ, राम जी, श्री राम, लक्ष्मी, सरस्वती, पार्वती, अइसे नाम धरे। अउ अब धरथव उसने। अब तो इंकी, पिंकी, हैं? डिप्पी, गिप्पी, सिप्पी, ये कोई नाम हे क्या? सब विपरीत हो गे, रामचरित्र मानस से सब विपरीत हो गे। कथा सुनथन भगवान के, उल कहे ना पहली बना कि जब तक के आचरण में नहीं उतारू, सुने में काकरो कल्याण हो जाही दाई, कोई मतलब नहीं हो, समय टाइम पास होथे। अभी सुनत हन, जाके कहूँ ये कर्म अपन जीवन में लागू नहीं करबो, तो कोई मतलब नहीं। पहिली के सियान मन हा मुंदरहा ले पहिली उठ जाए, अउ उठ के सुग्घर दुआरी ला लिपे गोबर में, बहिनी गोबर में हो, अउ गोबर में लिप के सुग्घर चौक पूरे दिया जलाए, आज भी जलाथे। अउ दुआरी में लिखे सुस्वागतम, पहिली के बात ला बतात हूँ, लिखे सुस्वागतम, शुभ लाभ, रिद्धि सिद्धि, पहिली के हमर दाई मन लिखत रहिस हे। अउ अब कहाँ लिखथे? तो अब तो वेलकम, कुत्तों से सावधान, आप सीसी कैमरा के निगरानी में हो। ये लक्ष्मी आ गई है। सुबह 5 बजे लक्ष्मी अउ दरिद्र ह गली में किंजरथे। एकदम सत्य बात बतात हूँ, हर घर घर के कहानी हे। लक्ष्मी अउ दरिद्र ह गली गली किंजरथे सुबह प्रातः काल में। अउ प्रातः काल कब हे? 4 से 7 के बीच में प्रातः काल। अउ जेकर घर ह बेरा उगे पहिली दरवाजा खुल के गोबर में लिपा जाथे अउ दिया जल जाथे, ओकर घर लक्ष्मी ह जाथे। अउ जेकर घर कपाट ह चमचम ले लगे हे, बेरा उगत ले सोए, फर्रा सोए, त ओ ह, ओकर घर दरिद्र ह जाथे। अउ आजकल तो गाय नहीं रखे हे, त कहाँ गोबर में लिपही, पानी में अइसे अइसे कर देथे। पहिली गाय ला घर में बांधे अउ कुकुर बिलई मन गली गली किंजरत रिहिस, भगवान कसम। हमर गांव देखेंव ददा, अब ना कुकुर ह गाय में बंधाए, गली गली झिल्ली खात गाय मन किंजरत गोई मन। शहर के बीमारी ह गांव में आ गे, अउ गांव के अच्छाई ह शहर में चल दे। शहर में जा देखबे, एक ठन रूम हे, तेनो मन गाय पालू चालू कर दे। अउ गांव के मन पहाटिया बंद कर दे, हमरे गांव पहाटिया छोड़ दे, तभो पांच ठन गरुवा ल बांधे न मन काय करबे। जेन घर में गौ माता के निवास हे, सुन लो बात ला, जेन घर में गौ माता के निवास हे, वो कभू दरिद्र के निवास नहीं हो सके वो घर में। ये शास्त्र के कहना हे, मैं नहीं कहत हँव। तो ए मेर जयंत के रक्षा कोन? अइहा नहीं करिस, इंद्र। तो आगे दौड़िस तो ओला कोन देखिस? नारद। तो नारद देखिस कि अरे जयंत काबर दौड़थे, का बात हे, इसे का होगे? तो नारद ह जयंत कौआ मेर जाथे, जयंत के रूप में, कौआ के रूप में थे। तो वो बताथे, सारी बात ला बताथे कि वो मारे त मोला भगवान बांध छोड़े, तो मैं दौड़त दौड़त प्राण के बचाए बर। तो कहिथे, जब भगवान ह तोला मारे बर छोड़े हे, तो एकर कोई चारा नहीं हे। ओकर चारा हे तो सिर्फ एक ठन हे कि किन्न मोह बस द्रोही तदपि तेहि कर बंध उचित, अउ प्रभु छाड़ेउ करि छोह को कृपाल रघुबीर। उही छोड़े हे, तेने ह बचा सकत हे, अन्यथा कोई बचाने वाला नहीं हे। तो उही भगवान में जाके ओला उपदेश देथे, ते जा भगवान के शरण में जा, अउ उही बचा सकत हे। तो जयंत ह भगवान के शरण में जाथे, अउ भगवान कोन हे? वो तो ममता के मूर्ति हे, करुणा के सागर हे, हे नी? उही ह ओला बचाथे, एक आंख ला मारत हुए निकल जाथे, ओला क्षमा कर देथे। कतको बड़े गलती करथे, परमात्मा के शरण में जाबे ना तो गलती कर देथे, सिर्फ क्षमा भर मांगना रहिथे ओला। तो आओ, हमरो मन के पीली बत्ती जल गे, संकेत हो गे, 5 मिनट शेष हे। तो इही मेर कथा ल विराम करबो, कुछ भजन कीर्तन होही, फिर अपन आगे विराम हो जाए नी। बोल दे लखन सिया रामचंद्र की जय हो। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। अब लास्ट भजन हे, आप मन ला मोर साथ में गाना हे, ठीक हे? ठीक हे। अब पाछू वाले मन डहर घलो मोर ध्यान हे भाई, ठीक हे नहीं दाई हो? हाथ उठा के बताओ, ठीक हे नहीं? हाँ। तोला दुर्गा कहंव कि माँ काली, बघवा के तैं करे सवारी, लाली लाली के चुनरी चढ़ावंव, आजा दाई तैं शेर सवारी। हे जग जननी, हे दुख हरनी, हे जग जननी, हे दुख हरनी, तहीं हवस वो मोर महतारी। मोर महतारी दाई, मोर महतारी, जग जननी वो दाई, मोर महतारी, मोर महतारी दाई, मोर महतारी, जग जननी वो दाई, मोर महतारी। तोला दुर्गा कहागे माँ काली, बघवा के तैं करे सवारी, लाली लाली के चुनरी चढ़ावंव, आजा दाई तैं शेर सवारी। हे जग जननी, हे दुख हरनी, हे जग जननी, हे दुख हरनी, तहीं हवस वो मोर महतारी, मोर महतारी दाई, मोर महतारी, जग जननी वो दाई, मोर महतारी, मोर महतारी दाई, मोर महतारी, जग जननी वो दाई, मोर महतारी। जय हो। ओए होए। तहीं हा दुर्गा, तहीं हा काली, तहीं हा खप्पर वाली। तोरे ले जादा ये दुनिया मा नइये शक्तिशाली। जय हो। तहीं हा दुर्गा, तहीं हा काली, तहीं हा खप्पर वाली। तोरे ले जादा ये दुनिया मा नइये शक्तिशाली। हे जग जननी, हे दुख हरनी, हे जग जननी, हे दुख हरनी, तहीं हवस वो मोर महतारी। गाहू कि केहे हो नहीं? चलो, आप मन ला मोर साथ कहना हे का? मोर महतारी दाई, मोर महतारी। ये कोई गवई हरे? खा पी के आए हो धुन नहीं, तेन ला बताओ। कोन कोन खा पी के आए हे? कइसे फेर अइसे करथो, अइसे करथो, मतलब आधा खा के हो, आधा खा के नहीं आहो? हैं? ले ना, हाथ उठाए म काबर कमी करथो भाई? दोनों हाथ सुंदर ऊपर उठाओ, ताली बजाना हे, है नी? खा पी के आए हे त मन बने जोर दम लगा, ताली बजाओ, कहो, मोर महतारी दाई, मोर महतारी। ये कनिक अउ एनर्जी लगा दे तो मोर मन गदगद हो जातिस। मोर महतारी दाई, मोर महतारी। हाँ, तोला दुर्गा कहागे कि माँ काली, बघवा के तैं करे सवारी। ओए, तोला दुर्गा कहागे कि माँ काली, बघवा के तैं करे सवारी। लाली लाली के चुनरी चढ़ावंव, आजा दाई तैं शेर सवारी। हे जग जननी, हे दुख हरनी, हे जग जननी, हे दुख हरनी, तहीं हवस वो मोर महतारी, मोर महतारी दाई, मोर महतारी, जग जननी वो दाई, मोर महतारी, मोर महतारी दाई, मोर महतारी, जग जननी वो दाई, मोर महतारी। जय हो। शेर सवारी करे हे दुर्गा, हवस जग कल्याणी। सगरो जगत मा करके अंजोर, भगा देना मुधियारी। जय हो। शेर सवारी करे हे दुर्गा, हवस जग कल्याणी। सगरो जगत मा करके अंजोर, भगा देना मुधियारी। हे जग जननी, हे दुख हरनी, हे जग जननी, हे दुख हरनी, तहीं हवस वो मोर महतारी। का कहना हे? आलू भांटा साग खान, आलू भांटा साग किथे ले। अइसन नहीं कहना हे वो। का कहना हे? मोर महतारी दाई, मोर महतारी। ले, रा ले, ले, इही ले उधवा हो जाथे। आप मन ला मोर पीछे पीछे कहना हे का? मोर महतारी दाई, मोर महतारी। मोर महतारी दाई, मोर महतारी। बोल माता रानी की। तोला दुर्गा कहंव कि माँ काली, बघवा के तैं करे सवारी। लाली लाली के चुनरी चढ़ावंव, आजा दाई तैं शेर सवारी। जय हो। तोला दुर्गा कहंव कि माँ काली, बघवा के तैं करे सवारी। लाली लाली के चुनरी चढ़ावंव, आजा दाई तैं शेर सवारी। हे जग जननी, हे दुख हरनी, हे जग जननी, हे दुख हरनी, तहीं हवस वो मोर महतारी। अइसे लगत जना मना माछी ह भिनभिनाथे नहीं, तइसने ढंग के। बने अब खा पी, मैं खाए पिए नहीं हों तेन अतना पानी एनर्जी लगावत हवं, तुमन ला बने लगे मोर भजन मन पसंद आए कहिके, है नहीं? अउ तुमन ह कइसे करथो? एक कन अपन के लइका बर ताली नहीं बजा सको। मोर महतारी दाई, मोर महतारी, मोर महतारी दाई, मोर महतारी, मोर महतारी दाई, मोर महतारी, मोर महतारी दाई, मोर। तोला दुर्गा कहंव कि माँ काली, बघवा के तैं करे सवारी, लाली लाली के चुनरी चढ़ावंव, आजा दाई तैं शेर सवारी। हे जग जननी, हे दुख हरनी, हे जग जननी, हे दुख हरनी, तहीं हवस वो मोर महतारी, मोर महतारी दाई, मोर महतारी, जग जननी वो दाई, मोर महतारी, मोर महतारी दाई, मोर महतारी, जग जननी वो दाई, मोर महतारी, मोर महतारी दाई, मोर महतारी, जग जननी वो दाई, मोर महतारी, मोर महतारी दाई, मोर महतारी, जग जननी वो दाई, मोर महतारी, मोर महतारी दाई, मोर महतारी, जग जननी वो दाई, मोर महतारी। बोल माता रानी की, शेरों वाली मैया की, बोल सियावर रामचंद्र की। का बात हे कमल नारायण भाई जी, तोर छोटी ह बड़े बड़े काम करत हे, है ना? तोर छोटी ह बड़े बड़े काम करत हे, इहाँ गावत हे, अउ आवाज ह छुही खदान तक जावत हे। या, या, या। लेकिन तोहर मन के ताली के आवाज इहाँ तक नहीं आत हे। जमदरहा ताली बजना चाहिए भाई। बहुत सुंदर प्रस्तुति हमन देखत रहेन, सुनत रहेन। हमर आज के द्वितीय पुष्प के रूप में श्री गौरांश बुढ़ादेव मानस परिवार पुरेना छुही खदान संगीत नगरी खैरागढ़ क्षेत्र से आते हैं आप, और मनभावन प्रस्तुति। और बिटिया रानी के लिए कहना ही क्या, क्या मीठा आवाज है बेटी आपके। मीठी मीठी बोलियां, मीठी मीठी बोलियां देती है हमें हर पल खुशियाँ, मीठी मीठी बोलियाँ। आपकी मधुर वाणी से गम की बदली छट गई, आपकी मधुर वाणी से गम की बदली छट गई। पावन हो गए हम सब, गांव में खुशियाँ बट गई। आते जाते रहना राधिका बेटी, आते जाते रहना इसे मान बाबुल की अंगना, छाए तू रहना मानस की गांव में, मीठी मीठी बोलियां। चलिए, और निश्चित ही तौर पे ऐसे बेटियां जब इस ज्ञान मंच में बैठी तो एक हृदय से आवाज निकलता है। अरे, किसी के घर सोना होते हैं तो किसी के घर पैसों की पेटी होती है, किसी के घर सोना होते हैं तो किसी के घर पैसों की पेटी होती है। बड़ी खुशकिस्मत है वो माता पिता जिनके घर राधिका जैसे बेटी होती है, राधिका जैसे बेटी होती है। बहुत ही पावन भाव भरा प्रणाम बिटिया रानी आपको और आपके प्रस्तुति के लिए। साथ ही मिले कथा प्रसंग में हमर कमल नारायण भैया जी बहुत सुंदर भाव कथा प्रसंग के माध्यम से परोसत रहिस हे। कथा प्रसंग जयंत मोह, जयंत केहे भी जाथे कि जोन ह भगवान से द्रोह करथे भैया, ओला दुनिया में कोनो ठौर ठिकाना मिलने वाला नहीं हे। जयंत इंद्र के बेटा हे, कौआ के रूप धर के आइस और माता सीता के चरण में चोंच मार करके भगवान से द्रोह करिस। कोनो ठौर ठिकाना नहीं मिलिस। भगवान से द्रोह करे हस कहिके न इंद्र अपन घर में राखिस, न ब्रह्मा अपन घर में राखिस। दर दर के ठोकर मारत किंजरत रहिस हे। भगवान के बान के पाछू ओकर पड़े रहिस हे। तब कोनो संत मिलिस। कोन? नारद जी। नारद देख बिकल जयंता। और संत मन के हृदय बड़ा कोमल होथे। तब नारद जी समझाथे कि जयंत, अरे जेकर कोनो नहीं होय भैया, जेला दुनिया छोड़ दे रथे, ओला कभी हताश नहीं होना चाहिए। तो जाना कहाँ चाहिए? तो भगवान के शरण में जाना चाहिए। जा, राम के शरण में जा। और राम बड़ा दयालु है, राम बड़ा कृपालु है। और संत के बात ला मान करके कौआ बने जयंत भगवान कर गिस और भगवान दोनों प्रकार से कृपा करिस कि जा जयंत, तेहा एक नारी के ऊपर प्रहार करे हस, सीता के ऊपर प्रहार करे हस, तेकर सेती जा, तोला एक आंख से काना कर देथों किहिस, और मोर शरण में आहस, और मोर शरण में आहस, तेकर सेती जा, तोला कृपा दे देथों कहिके भगवान ओला कृपा दे दिस। अइसन दयालु भगवान, अइसन कृपालु भगवान, सुंदर, हम सबके ऊपर जीवन में घलो कृपा करथे दाई। तो जीवन में कभी भी द्रोह भगवान से नहीं करना चाहिए। भगवान हमला जइसने राखथे, तइसने रहना चाहिए और कहना चाहिए कि भगवान, तेरे कांटों से भी प्यार, तेरे फूलों से भी प्यार है मालिक, तेरे हर आदेश हो स्वीकार, तेरे हर आदेश हो स्वीकार। इन्हीं भावों के साथ सुंदर कथा प्रस्तुत हमारे भैया और अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, ठीक। और लीजिए भैया, आपके पावन प्रस्तुति से प्रसन्न होकर के बहुत से श्रोता सुमन ने आपको श्रद्धा सुमन से नवाजे हैं। तत्पश्चात सभी श्रद्धा सुमन की राशि आप तक पहुंचाने के लिए सादर मंच में आमंत्रण आइएगा भाई पारस मणिपाल जी, अशोक साहू कुर्रा निवासी, उत्तम साहू चिपरीडीह और हमारी बिटिया रानी भी बैठी हुई, उनके लिए हमारे गांव की ओर से नंदनी बिटिया, तुही आगे में बैठे हस, बढ़िया सुंदर हमर बेटी के मस्तक में गुलाल लगा करके विदाई देबे और कबे कि बहिनी तोला अतेक सुंदर कला दे हवों, मोरो सन मितानिन बद लेते और महू ला सिखो देते। महू अइसने बैठ के ज्ञान मंच में कोनो गांव गली में मोर गांव के, मोर माता पिता के नाम ला बगराहूं कबे। तो अब जेकर नाम लेवत रहे हों, पारस मणिपाल, अशोक साहू कुर्रा, उत्तम साहू चिपरीडीह और कुमारी नंदनी बिटिया और सभी आवव और श्रद्धा सुमन के राशि ला मंचस्थ मंडली तक पहुंचावव। और आपके प्रस्तुति से प्रसन्न होकर के बहुत से श्रोता ने आपको श्रद्धा सुमन से नवाजे हैं बंधुवर। मेहाक्षी साहू की ओर से 10 रुपया, अरुण रोमेश साहू 20 रुपया, फुलवंत साहू खर्रा। चलो, चलो। 10 रुपया, दुर्गेश 10 रुपया, आशीष 10 रुपया और कुलपिया भाटापारा की ओर से 10 रुपया, रविशंकर 20 रुपया, गुप्तदान 10 रुपया, गुप्तदान 10 रुपया, विनय 20 रुपया, ऋषि 20 रुपया, सागर कुशाल, ग्राम कचलोन निवासी, आपके ओर से भी 20 रुपया, श्री बसंत साहू जी 10 रुपया, डेरहा राम यादव 50 रुपया और यही कड़ी में मनसा बघेल जी 20 रुपया, नीरा बघेल 20 रुपया, टेटकी बाई तारक 10 रुपया, सोनिया साहू 10 रुपया, जिज्ञासु रुद्र की ओर से 10 रुपया, जयारा मानिकपुरी झलमला की ओर से 10 रुपया, धन सिंह साहू देवरी वाले की ओर से भी 20 रुपया, सुखिया सतनाम की ओर से 51 रुपया, प्रहलाद यादव 10 रुपया आपको श्रद्धा सुमन समर्पित किए। साथ ही